बोले सियावर भगवान की। जो कुछ लिखा लिलाट में और मेट सके ना कोय। कोटि यतन करते फिरो बीरा, अनहोनी ना होय। जो कुछ लिखा लिलाट में, मेट सके ना कोई। कोटि यतन करते फिरो, अनहोनी ना होय। जको इने लिलाड़ में लिख दियो, उने कोई नी मेट सके, बे तो भोगणे ज पड़ी। जो कुछ लिखा लिलाट में, मेट सके ना कोई, कोटि यतन करते फिरो, अनहोनी ना होय। तो कांई कह देखो। ये सिंवरूं शारद माती निवण कर गुरु मनावूं। सिंवरूं शारद माती निवण कर गुरु मनावूं। ऐ नर नारी उपदेशी गजानंद तुझको ही ध्यावूं। नर नारी उपदेशी गजानंद तुझको ही ध्यावूं। मोरी धज महिमा तू रे, सुणो सकल नर नारी। मोरी धज महिमा सुणिया सूं, मोरी धज महिमा सुणिया सूं, पाप दूरी हो जाए मोरी राजा री महिमा। ए सुणे सभा चित लाई भगत री हाची महिमा। ए राजा बिसल राव की लोहा नगरी कहावे। ए राजा बिसल राव की लोहा नगरी कहावे। ए जिण रे कन्या सात एकण रो वर नहीं पावे। जिण रे कन्या सात एकण रो वर नहीं पावे। राजा मन चिंता करी भाई पुत्र ने दीनो की। कौन करम कन्या तणा, कौन करम कन्या तणा भाई लिखिया काहे लेखी मोरी राजा री महिमा। सुणे सभा चित लाई भगत री हाची महिमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की, सियावर भगवान की। कांई कह देखो, जो कुछ लिखा लिलाट में, मेट सके ना कोई। अरे कोटि यतन करते फिरो, अनहोनी ना होई। नो बात। महापुरुष कहे, जको इने लिलाड़ में लिख दियो, उने कोई नहीं मिटा सके। जिना विधाता लेख लिख दिया, कर्म गति लिख दी, वा तो भोगणी ज पड़ी। सिंवरूं शारद मात, निवण कर गुरु मनाऊं। अरे नर नारी उपदेश, गजानन तुझको ध्याऊं। मोर ध्वज महिमा कथूं, सुणो सकल नर नार। अरे मोर ध्वज महिमा सुणियाऊं, पाप दूर हो जाए, मोर रह जाए मेहमान। कहवे राजा बिसल राव, लोहा नगर कहावे, जिण रे कन्या सात, एकणो वर नहीं पावे। राजा मन चिंता करी, पुत्र ना दीनो एक। अरे कौन कर्म कन्या तणा, लिखिया काहे लेख, मोर राजा री महिमा। लोहा नगर रो राजा बिसल राव हो, जिकने सात लड़कियां ही। छह लड़कियां अच्छे घराणे परणेड़ी ही। सातवीं लड़की पद्मा, सबाऊं छोटी, वा कंवारी ही। तो राजा मन में चिंता करे रे, इण लड़की रा लेख कठे लिखियोड़ा है। तो पद्मा के, पिताजी, आपने म्हारी चिंता करणो काम कोनी, म्हारे कर्म में लिखियोड़ी हुई जठे मने मिली जाए। तो पद्मा के, पद्मा पुत्री सातवीं और कहे पिता सुण बात, मेरी चिंता मत कर पिता, तो कर्म है म्हारे साथ। पद्मा पुत्री सातवीं कहे पिता सुण बात, अरे मेरी चिंता मत कर पिता, कर्म है म्हारे साथ। ए पिताजी, आपने म्हारी चिंता करणो काम कोनी, म्हारे कर्म में लिखियोड़ो हुई जठ मने मिल जाए। पद्मा पुत्री सातवीं कहे पिता सुण बात, अरे मेरी चिंता मत कर पिता, कर्म है म्हारे साथ। तो राजा बिसल एक दिन आपरी हाली मुस्ती नौकर चाकर सबां ने बुलान पूछे, रे भाई, थे किणे भाग रो खाओ? के सा, आपरे दियोड़ो जीमां। छह लड़कियां ने पूछ्यो, थे किणे भाग रो खाओ? के पिताजी, बाप कर्मी हों, बाप रे दियोड़ो जीमां। अबे हेंगी भेळा वे और कईं तो पद्मा ने पूछे और कईं बात बणी, देखो। सेंट करो पासे। अरे पूछे मायरी बाप, जन्म रा बंधु भाई। अरे पूछे मायरी बाप, जन्म रा बंधु भाई। अरे भाग किणी रो खाई, राव बीसल की जाई। अरे भाग किणी रो खाई, राव बीसल की जाई। अरे बारी बारी तुझी को केवां बाई, सुणियो पद्मे कंवारी। पद्मा बिसली रा बारी, पद्मा बिसली रा बारी, तू भाग किणी रो खाई मोरी राजा री मीमा। ऐ सुणी सभा चितलाई भगत री हाची मेमा जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भगत रे भगवान की। अबे हेंगी भेळा वे और पद्मा ने पूछे के थू किणी भाग रो खा? पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई, अरे तू भाग किणी रो खाए, राव बिसल की जाय। बार बार तुझको केवां सुणियो पद्म कंवार, अरे पद्मा बिसल राव री तू भाग किणी रो खाई मोर राजा री मेमा। थू किणी भाग रो खा? बी टेम रे में पद्मा के पिताजी, मैं बाप कर्मी नहीं हूँ, मैं आप कर्मी हूँ। क्यों आपरा कर्म मारे कठे काम आए? थे काले मने लखपति रे घरे परणाय देवो और मारे कर्म में कीं नी लिखियोड़ो वे तो मैं गरीब हो जाऊं। हैं? ए डिश ने छतरी मारे लागी कोनी, मैं गरीब हो जाऊं। तो थोरा कर्म मारे कठे काम आए? तो पद्मा आपरे पिताजी ने के, पिताजी हुणो मारी बात के। राजपाट धन दौलती ज्योति भगवती की सारी। हे राजपाट धन दौलती बहुती भगवती की सारी। हे नहीं है मारा भाग पिताजी थारे लारे। नहीं है मारा भाग पिताजी थारे लारे। जोरे काम सतंग लिखियो लिख दीवी महाराज। आए पद्मा बीसली रावारी, पद्मा बीसली रावारी भाई, भाग आपी रो खाई मोरी राजा री मेमा। है सुण सभा चितलाई भगत री हाची मेमा जी। भगत और भगवान की। तो पद्मा के पिताजी, राजपाट धन दौलत मेल माळिया, ए सब भगवान रे हारे है। राजपाट धन दौलत मेल माळिया सब भगवान रे हारे है पिताजी। और मैं आप कर्मी हूँ, बाप कर्मी नहीं हूँ। क्यों आपरा कर्म मारे कठे काम आई? मैं तो मारे कर्म में लिखियोड़ो है, बू ज खा। जको इने कर्म में लिख दियो, उने कोई नहीं मिटा सके। तो राजा बिसल एक दिन ब्राह्मणां ने बुलान कहे, रे भाई, अपने गढ़ रे चार दरवाजा है, चारूं दरवाजे जाओ, सुबह री टेम में थाने जको ही होमी मिले, बिने ही पकड़ लियो। आ के मैं आप कर्मी हूँ ने कर्म देखणी चाहूँ। तो ब्राह्मण जावे सुबह री टेम, तो वाने एक खोड़ो मोर मिले, लंगड़ो मोर। ब्राह्मण मन में विचार करे, रे राजा तो अन्यायी है, दुष्टी है, हत्यारा है, पापी है। राजा तो इने मोरी ने परणा दे और आपां पाप रा भागी वे जाओ। ब्राह्मण पाछा आयग्या। राजा पूछ्यो, कुछ मिला? के नहीं बापजी। तो वापस कैसे आए? ब्राह्मण के, सा सावणी तीज ही, सखियां न्हावणे वास्ते गी, बां रे कोई नर न्हावतो हो कोनी, और बाई ने तो बाई परणे जी कोनी के। तो दूजे दिन ब्राह्मण जावे, तो वो हागी ज खोड़ो मोर। ब्राह्मण कहे रे, बाई रा करम रोंडिया तो कांई करे पोंडिया। इणे करमां में मोर जी लिखियोड़ो के, तो कांई कहे देखो। पाव जी खोड़ो मोर, मोरी नगरी में चूण चुगे नित आय। दरवाजा में बैठता तो पिपरा पकड़्यो जाय। पाव जी खोड़ो मोर, नगर में चूण चुगे नित आय। अरे दरवाजा में बैठता न विपरा पकड़ियो जाय। वो मोर जिमें दरवाजा में आयो और ब्राह्मण बीने जान पकड़ी। अब पकड़न राजा रे कने लेन आवे। देखो कि वां करम गति है, आ किणी बाप ही नहीं टले। वैसा छाती मुक्की क्यों पावो? कोई दुख पड़ियो है? हेलो, ओ राधा गोसल बेचा, बेचा ओ, हाँ, कोई धंधो रुक गयो। तोई, घर में धीणो घणो हो, घी भेळो करियोड़ो हो तो। एन खावणाळ कोई हा कोनी, डोकरी एकली जी। देसी घी, बिलोणियों भरी। एक दिन मैं सता जोग बैठी, कोई बिचूंदरी मर गई। डोकरी ठा कोनी घी में बिचूंदरी मरियोड़ी है। चार मेहमान आयगा डोकरी के। डोकरी मन में कोड करियो रे, आज हीरो बणा जीमाऊं देसी घी रो। और डोकरी बढ़िया हीरो बणायो फर्स्ट क्लास। बीने ठा कोनी मांय बिचूंदरी। हीरो बणा चारूं ने पूरियो। चारूं ने दो दो कवा लिया न हाक जाके ढिगली जाग आवण हरू है, कोई जण जागण में हुता दिए। डोकरी कह रे जुल्म कर दिया। चारूं मरगा, हम चारूं ने नोकावणा की करिया। तो गांव में एक म्हारे जेड़ो भोळो आदमी हो, दूजोड़ो थां होशियार है। वो बोलियो, उण भोळे ने हेलो मारियो, भाईसा अठे जो। के कोई को मां? के बेटा रिपिया 5 दे, हूँ एक मुर्दो नोकणो है। 5 रिपिया आगे घणा हा, हमें तो एक कुरकुर आवे खाली कितना प्रसाद। अबे वो भाई बीने मुर्दा ने लेन गियो, तो अपणा बीने ढोणी है, अठे एक नोकन पाछो आय गयो। डोकरी लान दूसरा ने ऊभो कर दियो। वो आन कह्यो, मासा 5 रुपया। डोकरी कहे, बेटा रुपया केरा दूं? ओ नकटो घणो मरे, थारूं पहली पाछो आय गयो। ओ ऊभो देखो, ओ। वो कहे, बेटो पाछो तो आय गयो। वो भले लेन गयो। के हमके कापड़ा कन टेकणा। वा ले जान कापड़ा कन नोकणा, डोकरी लान तीजड़ा ने ऊभो कर दियो। आन कहे, मासा 5 रुपया। डोकरी कहे, बेटा, तू तो गाड़ी में बेन आवे, नो हिणियो में फाद रियो जा बेटो उधड़ो। ओ ऊभो देख देख, नकटो तैयार ऊभो। के बेटो, आयो तो। कहे, मासा, मने हमके राड़ी दो, इने बांधणा। अबे बेटो रोमाड़ी कने लेन गयो तो राड़ी बांध रहे, हम पाछो की कराए। डोकरी लान छोतड़ा ने ऊभो कर दियो। कहे, मासा 5 रुपया। डोकरी कहे, बेटा रुपया 7 दे दे, पण नकटो घणो लारो नी छोड़े। ओ ऊभो। वो कहे, बेटो बांधणा है तो पाछो आएगो, नकटो बड़ो होतो। कहे, हमके कदी बावड़ी में टेकणा। तो वो हैंग रात तीन चार मुर्दा नोके जद बेटे सुबह री 5 बज गई। परभात री टाइम भी कहे, हमके बावड़ी में टेकणा हो। तो तलाव में कोई बावड़ी जो सुबह सुबह मुल्लो जी हा कोई, जो बावड़ी में नमाज पढ़ता। अब वो भाई ले जान ऊपर मुर्दा ने खड़कायो बावड़ी में, आड़, आड़, आड़। वो मुल्लो कह रे, बेटो कोई पीरथी बोलो भाई, कोई तूफान आई, वो हलटाट कर उठियो। वो मुल्लो मांऊं निकलन नावणे ढूको, वो कहे, मर्द नावे ही ते, हैंग रात लिया, डोकरी हाची बाप। मैं जाऊं जद बेटो धक्को ऊभो रे। ठोक ठोक ने छाती ने कनपटा ने हैंग चौधरा कर दिया। बांधणा आयो तो नकटो पाछो आयो। अरे वो के मैं तो है रो मुल्लो हूँ मुल्लो। के तू तो घणी मुल्लो पण मैं कोनी भूलो। हागे रे हागे मरे तू। ओ हागे हेलो। अरे वो के मैं तो है रो काजी। के तू तो घणी काजी पण मैं कोनी राजी। नकटा रोंद काढ़िया, हैंग रात भी है, 5 बजी है। छाती ने कनपटा ने हैंग चौधरा कर दिया। तो डोकरी 5 रुपया में पांच मुर्दा नोकाई दिया। तो अबे ब्राह्मण बीने मोर ने पकड़ और कहीं तो राजा रे कने लेन जा और कहीं बात बणी देखो। बेटी आई मोरी राव ने बात सुनाई। ये पकड़ लेगी आई मोरी राव ने बात सुनाई। ऐ चौकी भरी सब रेण एक ने नींद नी आई। ये चौकी भरी सब रेण एक ने नींद नी आई। इण बाई रे कारणे भाई कुण भटकण ने जा। राजा मुख सूं यूं केवो, राजा मुख सूं यूं केवो, इने देवां मोर परणाई मोरी राजा री महिमा। ए सुणे सभा चितलाई भगत री हाची महिमा जी मोरे प्रभु जी। भगत और भगवान की लारे हुता जी को तो ही। कांई के देखो, पइया तो लागे जे, रुपया 10,000 खर्च हुवे, जे बुलाओ जाते। अरे एक तो हरी नी करे। अरे माडो ने छातरी आडा तवा दे, हिम्मत तो करी है। तो अबे ब्राह्मण मोर ने पकड़ और राजा रे कने ले जावे। पकड़ ले गया मोर, राव ने बात सुनाई। अरे चौकी भरी सब रैण, एक ने नींद नी आई। ब्राह्मण के राजा साहब, इण बाई रे कारणे कुण भटकण ने जाय। अरे राजा मुख सूं यूं केवो तो इने देवां मोर परणाय। ब्राह्मण के राजा साहब, अगर आपरी आज्ञा वे तो ई लड़की ने इने मोरी लारे परणाय। बी टेम पद्मा री माँ कह री, राजा, छह लड़कियां ने आप अच्छे घराणे परणाई, आ लाडेसर बाई, आ फूलवंती बाई, आ हेंगों छोटी बिचारी, इने थे मोर लारे परणाओ। राजा के तू चुप रे, तने ज्यादा प्यारी लागे तो तू ही हाथे जाती रे, बोली, हम की अड़ाव कोन थारो ही। बी टेम पद्मा के पिताजी, मैं इने मोरिया रे लारे जाती तो रहूं, क्यों मारे कर्म में लिखोड़ो वे जी वे, पण मारी एक शर्त है। वा की शर्त? के मैं मारी हथाली में चुगो लेन खड़ी हूँ, अगर वो मोर चुग लियो, तो मैं इने लारे जाती रहूंला, बाकी मैं तो मारे मरियो कोन जाऊंला, मैं कोन जाऊंला, हाँ। तो कांई तो पद्मा हाथ में चुगो लेन खड़ी वे है। और कांई बात बणी देखो। अरे बणी बाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे। अरे बणी बाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे। ए बोबोरा भरतार चूण चुगण ने आवे। ए बोबोरा भरतार चूण चुगण ने आवे। ज्यारा लिखिया विधाता लेख रती नहीं खाली जावे। ज्यारा लिखिया विधाता लेख रती नहीं खाली जावे। सारो नगर सरावियो भाई आयो सभा रे दाय। मोर परणाय मोर राजा री नीमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री हाची मेमा जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भगत और भगवान की। कई के देखो, भणी बाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे, भोपों रा भरतार चूण चुगने आवे। ज्यांरा लिखिया विधाता लेख, रती नी खाली जावे। सारो नगर सरावियो आयो सभा रे दाय। राजा मुख सूं यूं कह्यो, इने देवां मोर परणाय। पद्मा हाथ रे में चुगो लेन खड़ी हुई और वो मोर फटाक से आव और चुगणो हरू कर दियो। क्यों करम फोरा वे ने घरे गोचा वहां फूटे हो। अबे राजा कह्यो कि इन लड़की ने, इने मोर लारे। पद्मा री माँ कहे, राजा, इने मोर लारे मती परणा। मारो कहणो मोन जा, बेचारी छोटी लड़की है। राजा के थने कह दियो नी, तू तो नॉन स्टॉप रहे, बीच बोली ज मती के। अबे राजा केवे, आला लीला बांस कटावो और तोरण थंब तैयार, संबेळा री करो तैयारी, राज वचन ने धार। तेल छड़ियो कन्या तणो तो चंवरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख सूं यूं कयो, राजा देवो सेवराय। तेल छड़ियो कन्या तणो चंवरिया फेरा खाय। अरे राजा ब्राह्मण मुख सूं यूं कयो, राजा देवो सेवराय। पद्मा ने मोर लारे परणाई, खोड़ो मोर। आजकल हापता रे लारे गोरे ने कई जीवों फेर नी पड़े खेड़ो में। खोड़ो मोर डेढ़ पगी जो। पद्मा ने मोर लारे परणाई। अबे राजा बिसल के पद्मा ने के थने दंड आए जो घणी देऊं, कूलर न फ्रीज न पीलिंग न हेव करने वाली मशीन, पण इने मोरिये लारे तो थने जाणो पड़ी। तो कई कह देखो हरामी। समझाई कन्या सुने बात हमारी। राज तेज री रेख नहीं करमा में थारी। राज तेज री रेख नहीं करमा में थारी। मुख मांगे सो देवेसूं बाई, मन में धीरज धार। राजा मुख सूं यूं कयो, राजा मुख सूं यूं कयो, अब जाओ मोरिया री लारी, मोरी राजा री महिमा। सुण सभा चित लाई भगत री हाची महिमा जी। भगत और भगवान की। कई के देखो, राजा बीसल पदमा ने के, केवे राव समझाय, कन्या सुण बात हमारी, राज तेज री रेख नहीं करमां में थारी। मारा खजाना रे में थारो हीर कोनी। बाकी छेऊ लड़कियों कहे ज्यूं थूं कह देती बाप कर्मी हूं, तो आज अच्छे घराणे परणावतो, अच्छो धन दायजो देतो। पदमा के नहीं पिताजी, सबां ने आप आप रे कर्म रो मिले, आप आप रे भाग रो मिले। मुख मांगे सो देव सूं मन में धीरज धार। राजा मुख सूं यूं कह्यो, अब जावो मोरिया री लार। धन दायजो घणी देऊं, पण थने ने मोरिया लार तो जाणो ज पड़ी। अब धन दायजा रो मोर लार जावणो कहे, बैठे पदमा के पिताजी, लखन तो थारा नाक बाड़े जेड़ा है। थूं मने ने मोरिया लार परणान कई कूलर न फ्रिज न दे। मारे उठे कऊं बिल्डिंग बण्योड़ो है, उठे कऊं टाइल लागोड़ी, कोटे स्टोन लागोड़ो, जो मैं ले जान टेक दूं, दे दे। क्यों मने तो जंगल में रहणो है। तो पदमा के आपरे पिताजी ने के, हुणो मारी बात के। ए बोली पदम कंवार, पिता सुनो अर्ज हमारी। ए बोली पदम कंवार, पिता सुनो अर्ज हमारी। ये क्या मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। ये क्या मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे पक्षी पिता परणाय के भाई क्या देवे मोय दान। अरे पक्षी जूण मोको भरी, पक्षी जूण मोको भरी, तो करी मोरिया रे लारे मोर राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा जी मोरी श्याम। भगत और भगवान की। कई के देखो, पदमा आपरे पिताजी ने कहे, छोरा, नरक में जाओ पर क्यों करो रे? बोली पदम कंवार, पिता सुनो अर्ज हमारी। अरे क्या मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। थारी तो बुद्धि नीच है, मैं थारे कनूं कई आस कर मांगूं के। पक्षी पिता परणाय के क्या देवे मोय दान। थूं मने ने मोरिया लार परणान कऊं धन दायजो, कूलर न फ्रिज न have काढना मशीन दे दे। हैं? पक्षी पिता परणाय के क्या देवे मोय दान। पक्षी जूण मोको भरी, थूं करी मोरिया रे लार मोर राजा री महिमा। मैं तो आई तो घणी मानखा में ही, पण थूं नीच, आज मने पक्षी री जूण दे दी। नीच रो नाम लियो ने राजा ने भले री आई। क्यों राजा हो? कवि की कल्पना है, राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रे वो परसराम में थोड़ी पाले प्रीत। जल जोगी यमराज अग्नि से अलबत डरना, अरे भूल चूक महाराज भरोसा कदे ही नहीं करना। राजा जोगी अग्नि जल रो कोई पतो नहीं पड़े। राजहठ, बालहठ, तिरिया हठ, जोग हठ, ये तीन चार हठ बड़ा खतरनाक। टाबर कोई हठ कर लियो वे नी, के माँ मैं कुरकुरो ले आऊं, तो उन्हें दिरावणो ज पड़े। वो लातों पटक पटक मर जाए, पण कुरकुरो लियो बिनो नहीं रहे, मरियो नहीं रहे, भले गधा प्रसाद दिराओ, पण दिरावणो पड़े। कोई टाबर हठ करियो, माँ ने कह्यो, माँ, मैं बिस्कुट रो पुड़ो ले। तो बिनी माँ बिने बाजार में ले जान बिस्कुट रो पुड़ो दिरायो। तो माँ ने बेटो दोनों ही रस्ता हूँ पाछा आवे, तो मार्ग में कोई खालियो हो, वो बिस्कुट रो पुड़ो उण टाबर रे हाथ में छूटन बी खालिया में पड़ गयो। अब वो छोरो पाछो लेवे उण टाइम उणी माँ ऊभी ऊभी आंगळी इशारो करे, नी बेटा, ओ पुड़ो गंदो वेगो, थने बाजार में दूजो दिरा, हुगलो वेगो बेटा। अब दूजे दिन उण छोरा रे पापा, छोरा री मम्मी, वो हागे ही छोरो हागे रस्ता में पाछा आवे। तो हागे खाळे में छोरा रे भैंसा रो पग तीळियो जो माथे टेकी गया। उणी माँ बूकियो पकड़े ने बारे काढे बी टेम वो छोरो ऊभो आंगळी इशारो करे, नी माँ, नी मम्मी, पापा, गंदा वेगा, थने बाजार में दूजो दिरा। तो तीन चार एक हठ है, ये हठ बड़ा खतरनाक हुया करे। जण के राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रेवो परसराम में, थोड़ी पाळे प्रीत। तो राजा ने री आई कि इस लड़की को मेरी राजधानी से बाहर निकाल दो, मैं इन्हें देखना ही नहीं चाहता। बी टेम में राजा बिसल री लुगाई कहे, पद्मा री माँ, ए राजा, इने मोरिया लारे परणाई तो कोई बात कोनी, छो परणाई, पण इने एकादो कमरियो दे दो, अठे ही पड़ी रे बिचारी, ओ गरदनी, ओ मोर, इन जंगल में कठे रहे बिचारी, इण वास्ते एकादो कमरियो दे दो। अठे रे। राजा के नहीं, म्हारी नगरी में देखणी नी चाहूं। तो राजा बिसल के इना काळा कपड़ा कराई दो, काळी एक बैलगाड़ी जोताई दो, नी कोई हाथ जावणो, नी कोई मार्ग बतावणो। कोई लाया हो मंगलेश? ओ गुळ एक बार महादेव जी कने गई परो। महादेव जी ने जान के बाप जी, दुनिया मने खावे घणो हो। के क्यों? मैं मीठो घणो। महादेव जी के बेटे वाह, मारे तो खुद रे लालो पड़े अटकन वळियो रे। तो राजा कहे है कि इने लड़की रा काळा कपड़ा कराई दो, काळी एक बैलगाड़ी जोताई दो। नी कोई हाथ जावणो, नी कोई मार्ग बतावणो। कांई कहे देखो नकशो। हाँ जी, कोई काळा रे, कोई काळा रे करावो भैंसी, काळी एक बैली जुतावो। नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताओ, नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताओ। अरे आ माता री ढीवड़ी रे, पिता जमन नहीं भाई रे। हे जी, हाँ। राजा मुख सूं यूं कह्यो, राजा मुख सूं यूं कह्यो इने, जावो मोरिया री लारी, मोरे राजा री महिमा। भगत और भगवान की। अबे राजा बिसल कहवे है, काळा करावो वेश, काळी एक बैल जुताओ, नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताओ। आ माता री ढीवड़ी, पिता जमन नी भाई, आ मारे लाडकी है। तो पद्मा रा काळा कपड़ा कराई दिया, काळी एक बैलगाड़ी जुताई दी और पारधी ने कह्यो, जठे मोटो हूनो जंगल है, मोटे मोटे तरे रा जानवर बोले, बठे छोड़न पाछो आ जाए। हाँ, बी बैलगाड़ी में बैठे देखो। पद्मा बैठी बेल में और लियो मोर ने पास। मात पिता मन खेंचियो जद छोड़ी पीवर री आस। पद्मा बैठी बेल में लियो मोर ने पास। अरे मात पिता मन खेंचियो जन छोड़ी पीवर री आस। आ तो आपरे माँ बाप री आस छोड़ और बैलगाड़ी में बैठी बैठी अणीचो करे, हे प्रभु, आज की रात जीणो नी है, क्यों गर्दनी तो थे जाणो ही जो पछे। एड़ा के, या तो शेर चीता खा जाए या कोई इवी मौत आ जाए। तो कांई कहे देखो। ए डबी डबी बरिया, ए डबी डबी बरिया, छिड़केली रा नैण, बाईसा रा नैण, दोरो घणो सासेरो, डब डब बरिया, छिड़केली रा नैण, बाईसा रा नैण, दोरो घणो सासेरो। ए माता अळगी परणाई माने एकेली, माता अळगी परणाई माने एके। पिताजी करी रे, ए पापा करी कोई मोरिया री लारी, मोरिया री लारी, दोरो घणो सासे। डब डब बरिया छिड़केली रा नैण, बाईसा रा नैण, दोरो घणो सासेरो। भगत और भगवान की। कांई कहे देखो, पद्मा बैलगाड़ी में बैठी बैठी अणीचो करे, हे भगवान, आज की रात जीणो नी है, या तो कोई शेर चीता खा जाए, या अंधारा में इवी मौत आ जाए। तो पद्मा बैलगाड़ी में बैठी बैठी अणीचो करे, अरे डब डब बरिया छिड़केली रा नैणो, दोरो घणो सासरो। ए माता अळगी परणाई म्हाने एकली। अरे पिताजी करी कोई मोरिया रे लारो, दोरो घणो सासरो। अब वो पारथी बैलगाड़ी ने लीजा और जठे हूनो जंगल हो, मोटा मोटा तरे रा जानवर बोलता, शेर चीता, ए लड़ियों रा चोर छलनारिया। बठे बैलगाड़ी छोड़ और पाछो आयो। जिन बळ छोड़ी बैल सागड़ी पाछा आया, अरे बैल दीवी छिटकाई, नहीं कोई मार्ग बताया। तो वा बैलगाड़ी चलता चलता एक बळद ने सर्प खाई गो। सर्प खायो और एक बळद खत्म हो गो। तो पद्मा नीचे उतरन देखे तो एक बळद खत्म हो गो। पद्मा कहे, वाह भाई भगवान, दुख में कोई हार है, कोई फेर है। आ दिन पतिया री टेम में अंधारी रात, बिजलियों पड़ाका दे, इंद्र राजा गर्जना करे और वा राजा री कन्या एक विकट झाड़ी में एकली। तो पद्मा मन में विचार करे, मौत आएगी। दिन पतिया री टेम पद्मा बी मोर ने खोळा में ले, एक मोटो दरखत हो, जिकने ओठे बैठ गई के आज की रात होत बुरी काट ले। रात पड़ी सिर ऊपरे और सूखे रूख निवास। कन्या निंद्रा बस भई, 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 धीरे मोर निकल गयो नास। रात पड़ी सिर ऊपरे सूखे रूख निवास। अरे कन्या निंद्रा बस भई, मोर निकल गयो नास। पद्मा बी मोर ने खोळा में लेन बैठे तो नींद तो होळी माथे आ जा। पद्मा री आंख मिली और वो मोरियो बठूं उड़गो। कि वो भी धर्मी जीव हो, वो ही पाप हूं बचणी चावतो, हे भगवान, आ एक कन्या है और कन्या रो मने पाप लाग जाए। तो देखो मोर उड़ परो न की जगह जावी और कांई बात बणी देखो। ए उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। ए उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। ए बैठा तरवारी जाई पाप ने पल्ले लगावे। बैठा तरवारी जाई पाप ने पल्ले लगावे। इण नगरी में पाणी पीऊं नहीं चुगो करूं अठे ना। आए मैं पक्षी जंगल में राजी, मैं पक्षी जंगल में राजी, बैठा तरवर आई मोरी राज री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की। कांई कह देखो, वो मोर उड़ परो की जगह जावे, उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, बैठा तरवर जाय पाप नी पल्ले लगावे। इण नगरी में पाणी पीऊं नी चुगो करूं अठे नाय। अरे मैं पक्षी जंगल में राजी, कोई बैठा तरवर आए। वो मोर बठूं उड़ और जंगल में मोटो दरखत हो, जिण सबूं ऊपरी डाली में जान बैठ। क्यों हियाळिया ने मौत आवे जणा गोहों में दौड़े। अबे अठीनो पद्मा री आंख खुली और पद्मा अठी उठी देख मन में विचार के, कठ गया बे कौमद राजा, कठ गया बिल्लियों रुखड़ा, कठ गया हो? तो पद्मा अठी उठी देखे, पद्मा ने मोर निंगे नी आवे। वा मेह अंधारी रात, झिरमिर झिरमिर मेह बरे। इंद्र राजा गर्जना करे, बिजलियां पल पल पलाट करे। पद्मा अठी उठी निंग करे, जठीने मोर बोले, जठीने निंग करे, मारा पति देव वेला। पण बिनी मोर री हेलाणी कांई, नवो नवो ब्याव वियोड़ो पग रे कोकड़ोड़ा बांधेड़ा। अबे अठीनो कांई तो जोरदार तूफान आवे है और कांई बात बणे दे। बच्चो कोई स्कूल जावे, मोड़ो स्कूल गयो जणे मासा बूझियो, बेटा, के आज मोड़ो घणो आयो? के मासा कांई करूं, मारे माथूं रेल निकळ गई। ए बेटा, मोड़ो घणो आयो? के मासा, मारे माथूं रेल निकळ गई। मासा के बेटा, रेल निकळ गई जणे तू जीवतो कीकर आयो? बो के मासा, मैं तो मारे पुलिया रे हेठ ऊभो हूं। अबे जोरदार तूफान आवे और कांई बात बणे देखो। न चले परिछंग, तरवर रो टूटो डालो। ए पवन चले परिछंग, तरवर रो टूटो डालो। पड़ियो मोर रे शीश, मोर करियो को कालो। पड़ियो मोर रे शीश, मोर करियो को कालो। गण गरजे मझ रैण री बाई, बिजली मेघ अपार। पलके सूं पदमागी वी, पलके सूं पदमागी वी बाई, लिव पियारी सार, मोरी राजा री महिमा। सुणे सभा चितलाई भगत री हाची महिमा जी। भगत और भगवान की। कई कह देखो, पवन चले परछंड, तरवर रो टूटो डालो, पड़ियो मोर रे शीश, मोर करियो को कालो। गण गरजे मझ रैण री, बिजली मेघ अपार। अरे पलके सूं पदमा गिवी न लीवी पियारी सार। जोरदार तूफान आयो, जिण डाली रे माथे वो मोर बैठो, वो ज डालो टूटन पड़े। पड़ता ही मोर रे गर्दन माथे पड़ियो, मोर जी रे जाग आवणो हरू होगा। बिजली रो पड़ाको पड़ियो। एन पदमा मन में विचार करे री, मारा पति देव वे। तो मोर तो खत्म होगो, पण पदमा जाणियो कई ठा माऊ रियोणो करियोड़ो। पदमा जा और आपरे पति ने मनावे, पति देव, ओ पति देव, पति देव ओ, एक बार तो बोलो, यूं कई माऊ रिसावणो करियो? ओ, यूं कई मारे माथे गुस्सो करियो के? मोर तो खत्म होगो, पण पदमा जाणियो कई ठा माऊ रियोणो करियोड़ो है। तो पदमा आपरे पति ने मनावे, हे पति देव, देखो आपरे बिना मैं एक रात कित्ती दोरी काढी, मने 1000 बरस जित्ती मोटी लागी है के। हाँ, थारे बिना मने आवड़ी कोनी पिंटू बाबा। आ दुख से बीती रात, भोर उगण कोई आया। ए दुख से बीती रात, भोर उगण कोई आया। आ पदमा पीव मनाए, रिसाणो किण विध ठाया। ए पदमा पीव मनाए, रिसाणो किण विधि ठाया। ए पंजा पंख हाले नहीं बाई, गर्दन दीवी ढेर। ए पति हमारा मर गया, पति हमारा मर गया बाई, इणमें हार नी फेर, मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची महिमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की। कई कह देखो, पद्मा आपरे पतिदेव ने मनावे, हे पतिदेव, आप मारू रूठ्या कीकर, आप मारू रिसावणो कीकर करियो, कई बात है? तो पद्मा के, दुख से बीती रात, भोर उगण को आया। अरे पद्मा पीव मनाए, रिसाणो किण विध ठाया। पंजा पंख हाले नहीं, गर्दन दीवी ढेर। अरे पति हमारा मर गया ने इमें हार नी फेर। तो पद्मा गोटी पकड़े, पोंखड़ा लटकाए, पोंखड़ा पकड़े, पंजा लटकाए दे, क्यों मोर तो खत्म होगो। पण पद्मा जाणियो कऊं ठा माऊ रियोणो गयो। तो पद्मा मन में विचार करे के रे मारो पतिदेव खत्म होगो, इमें कोई हार है न कोई फेर है। तो पद्मा जंगले में चुग चुग लकड़ियों भेळी करे और सूर्य भगवान हूँ प्रार्थना करे, हे सूर्य भगवान, आप मने अग्नि दो तो मैं मारे पति लारे सती हुई जाऊं। ए सतियों री बात है। आजकल सतियों केड़ी है, लुगाई आपरे घरधणी ने के, पिंटू रे पापा, थे कदे मरो? बो के, बेटी रे बाप, ओ कोई बात बूझणे री है? के नी, मने हड़के बताई दो। थे मरो जण थोरे लारे मैं सती वे। वा हगले फिर पिन पूरी बार में कह दियो के जाए जण सती वे जा। यूं करता करता एक दिन भाईराम रो टिकट कटगो। जणे दूजोड़ी लुगाई कहे, भाई थो कै दिन सती वेवणो? बा के गेली री है। अमूरो जेठ अषाढ़ रो महीनो तावड़ो घणो पड़े, अमूर थे सती वे जाओ, एन हियाळा में थोराळ मर जण मैं वे जाऊं। तो आजकल सती मारी के। तो पद्मा सूर्य भगवान हूँ प्रार्थना करे, हे सूर्य भगवान, आप मने अग्नि दो, तो मैं मारे पति लारे सती वे जाऊं। अबे वो मोर धरती माथे खत्म हुयोड़ो पड़ियो। पद्मा रोवे, विलाप करे और अणीचो करे, हे प्रभु, एक दिन मारो वो हो कियो, जिस दिन मैं राजा रे घरे जन्म लियो, एक दिन आज रो है। तो पद्मा कई कह, देखो। एक दिन राजा रे घरे जन्म लियो जी भाई रे, जन्म लियो जी बीरा वो जन्म लियो जी। वाजी आसो वनिता। घर घर वो यार बधावेणा जी, बधावेणा जी, बधावेणा जी। घर घर मंगलाई चार। ए होना रा पालणा में हिंडेती रे जी। ए दासियां ढोलती रे बा। होना रा पालणा में हिंडेती जी बीरा, हिंडेती जी बाई, हिंडेती जी। दासियां ढोलती रे बावे। ए हेरे हेरे होनो पेरेती रे जीवा। आ मोतीड़ा मरेती रे बार। हेरे हेरे होनो पेरेती जी भाई, पेरेती जी बीरा, पेरेती जी। आ मोतीड़ा मरेती रे बार। ए आज रो हुरज खोटो उगियो रे जी। आ घर घर री पणिया। ए आज रो हुरज खोटो उगियो रे जी। घर घर री पणिया। आ मो अबला री वीणती रे जी। साहिल सुणो नी किरतार मोरी राजा री मेमा जी। हे जी, जी, जी। भगत और भगवान की। पद्मा विलाप करे और केवे, एक दिन मारो वो हो, जिण दिन मैं राजा रे घरे जन्म लियो। एक दिन राजा रे घरे जन्म लियो, जद बाजिया 54 थाळ। अरे घर घर होया बधावणा, घर घर मंगलाचार। सोना रा पादणा में हिलती दासियां ढोलती भाव। अरे हेर हेर होनो पेरती प्रभु मैं मोतियां मरती भार। अरे आज रो हुरज खोटो उगियो, कर दी घर घर री। ए प्रभु, एक दिन मारो वो हो, राजा रे घरे जन्म लियो जण कई नोबतों नगारा थाळियों बाजी ही। और एक दिन आज रो है, पद्मा रोवे रुदन करे, तो पद्मा के मत रूठे किरतार, किसी पर बिन पलटियां दुख पावे। भगवान रूठे नी, जणे आदमी दुखी वे जा। बाकी थोने भगवान की हंद को लागे। हाँ। हाँ सर। तो केवे है, पद्मा रोवे रुदन करे। पद्मा एक कुरजां रे झूलरा ने उड़तो देख और कुरजां ने के, कुरजां, मैं मारे पतिदेव रो मुंडो कद देखूंला? भगत और भगवान की। तो पद्मा रुदन करे है, कुरजां म्हारी बेन ढूले बैठी एक पद्मा रुदन करे। अरे मैं मुखड़ो पिया रो कद देखसूं, कर काजलिया री वेख। ए कुरजां, मैं मारे पतिदेव रो मुंडो कद देखूंला? तो वो मोर धरती रे माथे खत्म हुयोड़ो पड़ियो और मोर रो हंसो निकल और की जगह जावी और कई बात बणे देखो। अरे मोरी धरण के माती हंस सुरगा में बोले। अरे मोर धरण के माती हंस सुरगा में बोले। अरे भगत भई बेहाल सुरग रो आसन डोले। अरे भगत भई बेहाल सुरग रो आसन डोले। अरे धर्मी राज ने पूछियो के वो मरतु लोक री बात। अरे एड़ो भगत कुण जागियो, एड़ो भगत कुण जागियो, पूरो सुरग लोक थर्राय मोर राजा री महिमा। अरे सुणी सभा चित लाय भगत री हाची महिमा जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भगत और भगवान की। कई कह देखो, मोर धरण के मात हंस सुरगा में बोले, अरे भगत भई बेहाल सुरग रो आसन डोले। धर्मी राज ने पूछियो, केवो मरतु लोक री बात, एड़ो भगत कुण जागियो, पूरो सुरग लोक थर्राय मोर राजा री महिमा। पद्मा रे कोप वो पूरो इंद्रासन धूजण लागो। तो हेंगी देवी देवता भेळा वे और धर्मी राज ने पूछे, रे भाई, मरतु लोक रे में एड़ो दुखी कुण है जको आज पूरो सुरग लोक धूजे है? बी टेम धर्मी राज जी आपरा पोंदड़ा फिरोळ के सा, एक पद्मा नाव कन्या है, बीनो बाप मोर रे लारे परणाई दी और वो मोर खत्म हुगो। इन वास्ते बा रोवे रुदन करे, हमें बा सती श्राप दे देला। बी टेम नारदिया ने कह रे, नारद, जा निंग कर ना। नारदियो के सा, ए मरतुलोक में जावणा कोम अन मोरा कोनी। मारे कनूं तो कोई चुगलियों करावणी वे, कोई अटी वटी थारी मारी करावणी वे, मैं गिड़का काढ़ दूं। बाकी ए मरतुलोक में जावणा कोम अन मोरा कोनी के। के तो शंकर भगवान को भेजा जाए। वो भोळो भंडारी महाराज जी मरजड़ी पी रहे तो शंकर भगवान रवाना वे बी टेम पार्वती जी के बाबा, मैं थारे हाथे हाल। शंकर भगवान के पार्वती तू अठे ही रे। के नी बाबा, मैं थाने एकला नी मेलूं, मैं थारे हाथे हाल। शंकर भगवान के पार्वती मोन जा कहणो, अठे ही रे। पण औरत, ओ बिनो टायर रो रथ है, गुड़ियो बचकने बाप रे हरे कोरे ने कहूं कठी जान टबे हो। हैं? आ स्त्री कोनी, उस्त्री है, ज्यादा गर्मी में पछे बाल दे भाई। तो शंकर भगवान रवाना वे बी टेम पार्वती के बाबा मरियो अठे कोरू, हाथे हालूं मैं तो। अरे बाबा के के, अरे डोकरा के के जीभ मारी घसेगी, थारे हाथे हालूंला मारे जचेगी। बाबा के के, डोकरा के के, ये भोला के के, जीभ मारी घसेगी, थारे हाथे हालूंला मारे जचेगी। हे म्हारी राणी। अरे गजानंद ने संग में ले ले, बोले मीठी वाणी। गजानंद ने संग में ले ले, बोले मीठी वाणी। म्हारे लेरी, म्हारे लेरी, म्हारे लेरी लागी रे गंगा तट की, थारे हाथ हालूंला म्हारे जचेगी। बाबा के के, डोकरा के के, ये भोला के के, जीभ म्हारी घसेगी, थारे हाथ हालूंला म्हारे जचेगी। भगत और भगवान की। पार्वती जी के बाबा, अरे डोकरा के के जीभ म्हारी घसगी, थारे हाथ हालूंला म्हारे जचगी। एक मिनट अठे को रूं नी, मरियो ही को रूं नी। हाँ, मैं थारे हाथ हालूं। शंकर भगवान के पार्वती, धीरे धीरे बोल पार्वता, तू है म्हारी राणी। अरे गजानंद ने संग में ले ले, बोले मीठी वाणी। अरे म्हारे लेर लागी है गंगा तट की, थारे हाथ हालूंला म्हारे जचगी। एक मिनट अठे नी रूं, मैं थारे हाथ हालूं। शंकर भगवान के हाल, हाल, थारे मन जाणे कर लीजे, ओ थारे जचे ज्यूं कर लीजे। ओ अबे शंकर भगवान और पार्वती जी कई तो मृत्युलोक में आवी और कई बात बणी देखो। ए चले धुंधला पहाड़ी, चले एक नंदी नाला। ए चले धुंधला पहाड़, चले एक नंदी नाला। ए चढ़िया शंकर देव गढ़ी, चढ़िया गढ़ी पाला। ए चढ़िया शंकर देव गढ़ी, चढ़िया गढ़ी पाला। घड़ियां तो बीती गई भाई, पुळां न बीती जाय। ए नवा उपावण मुआ जीवावण, नवा उपावण मुआ जीवावण, दर्शन दीना आय मोर राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा जी। शंकर भगवान की। कुत्ता जी कोरी। कई कह देखो, चले धुंधला पहाड़, चले एक नंदी नाला। अरे चढ़िया शंकर देव गढ़ी, चढ़िया गढ़ी पाला। घड़ियां तो बीती गई, पुळां न बीती जाय। अरे नवा उपावण मुआ जीवावण, बाबो दर्शन दीना आय। जठे पद्मा बैठी रोवे रुदन करे, बठे आ नीच उतरिया। उतरता पाणी पार्वती जी के, बाबा, आ लड़की कुण है ओ? अठे एकली रोवे, रुदन करे है, बात कांई है? शंकर भगवान के, पार्वती, मैं थने कह दियो मृत्युलोक है, अठे कई दुखी है न कई सुखी है, आपां किने किने दुख दूर करां। पार्वती जी के, नी बाबा, मैं इने पूछन आऊं, अठे एकली बैठी रोवे रुदन करे, कांई बात है? तो पार्वती जी कई तो पद्मा रे कने पूछने वास्ते आवी और कई बातां। अरे गंगा गंवर जामात शिव जी चल कर आया। ए गंगा गंवर जामात शिव जी चल कर आया। ए गंगा गंवर जामात पार्वता पूछण आई। ए बाई, कांई थारा लड़िया बीर, कांई भोजायां रिसाई। ए कांई थारा लड़िया बीर, कांई भोजायां रिसाई। के थारो बाबल गोपियों के माता देवी गायां। अरे विकट बनी में खड़ी एकली, विकट बनी में खड़ी एकली, गूंज चिता सियाल मोर राजा री महिमा। सुण ए सभा चित लाए भगत री हाची महिमा जी। भगत और भगवान की। ठंडो छूट गो है। हाँ, कोमली और ध्यान राखजो, कोई लेन पूछ जाता। सर्दी रो मौसम हो, एक भाई कोई कोमली ओढ़न मेला में गी परो। उणी माँ के, बेटा, मेला में कोमलिया गमे घणा है, इण वास्ते आपणो कोमलियो नी ले जावणो। बो के, माँ, मारो कोमलियो ले जा, मरियो ने 3 दिन वे। भाई कोमलियो लेन मेला में गी परो। हेंग दिन मेला में रोवतो फिरियो, थाकोड़ो कठी आडो वियो। ए जिते बेटी नींद पेरन ओटो हाथ देख के आएगी। जिते कोई हरामी परवार को कोमलियो ले गो। वो उठ न अठी वठी निंग करी। एने कहे, बेटो, मारा आलो कोमलियो कठे गयो? मोड़ो मोड़ो घरे आयो। एने माँ पूछ्यो, बेटा, मेला में आई गो? के माँ, कई मेला में कोमलिया गमे, कोमलिया गमे, कोमलिया गमे। के बेटा, थारा आलो कठे? माँ, फेल फटकारे। तो पार्वती जी पद्मा कने आवे पूछने वास्ते। गंगा गंवर जामात पार्वता पूछण आई, ए बाई, कांई थारा लड़िया बीर, कांई भोजायां रिसाई। के थारो बाबल कोपियो के माता दीवी गाळ, अरे विकट बनी में खड़ी एकली अठे गूंजे चीता सियाळ। ए बेटा, अठे मोटे मोटे तरह रा जानवर बोले, तू अठे एकली रोवे रुदन करे, बात कांई है? थोड़ो मोटो तो बेटो मन ढोल देतो। बी टेम पद्मा के, माँ, कौन सुने किसको कहूँ दिल अपने की बात, गूंगे मन सपनो भयो समझ समझ मुस्कात। ए माँ, गूंगे आदमी ने सपनो आवे नी, तो वो खाली मन रे में घुटतो रे, पण किने कह नी सके। आ बात वेड़ी है। पार्वती जी कहे, बेटा बता तो खरी, बात कांई है? बी टेम रे में पद्मा के, माँ, म्हारो पति हो, हाथ पकड़न लेन आयो, वो ही छोड़न गियो परो, थने बात बताऊं, कहूं हारो है। पार्वती जी के, थोड़ो इशारो तो कर, पछे मैं जाणूं डोकरो जाणे। हाँ। बी टेम रे में पद्मा के, ए बोली पद्म कंवारी मात कहे थारो सारो। आ बोली पद्म कंवारी मात कहे थारो सारो। अरे जिन पीऊ पकड़ियो हाथ उणी ने कियो किनारो। अरे जिन पीऊ पकड़ियो हाथ उणी ने कियो किनारो। हे राजा बीसल कोपियो मन दीवी मोरिया रे लारी। ए नगरी सारी कोपगी, ए नगरी सारी कोपगी, हम कोप गियो किरतार मोर राजा री ने माँ। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की। बी टेम पद्मा कहे, बोली पद्म कंवार मात कहीं थारो सारो। अरे जिन पीऊ पकड़ियो हाथ उणी ने कियो किनारो। राजा बीसल कोपियो मन दीवी मोरी रे लार। अरे नगरी सारी कोपगी, आज कोप गियो किरतार। हे माँ, मारो बाप मने मोर रे लारे परणाई और वो मोर खत्म हुओ। ई वास्ते मैं रोऊं, रुदन करूं। हमें थारूं कीं वे तो मामलो बणा। बी टेम रे में पार्वती जी के, बेटा होच क्यों करे, घणा दिन विया बाबा ने तूंबा लियो फिरतो ने। अबे पार्वती जी और शंकर भगवान के, बाबा, मने थारो होच कड़ो आवे। डोकरो के, पार्वती कदी होच करती कोनी, आज होच घणो आवे। के बाबा, ए तूंबड़ा बिखरी, ए चोलिया फाटी, ए तंदुरे रा तार तूटी, घणा दिन व्या तूंबा लियो फिरतो ने। तो पार्वती जी कहे, हे कर्म दियो किरतार, रूप अति दीनो भारी। आ कर्म दियो किरतार, रूप अति दीनो भारी। आ विकट बनी रे माई कूके कन्या कुंवारी। विकट बनी रे माई कूके कन्या कुंवारी। भोला शिव अरजी करूं मैं, शरण पड़ी हूँ आरी। अरे मुख मांगे सो देवो तो, मुख मांगे सो देवो तो भाई, बहुत आनंद हो जाई मोरी राजा री महिमा। सुणे सभा चितलाई भगत री हाची महिमा जी। हे जी। भगत और भगवान की। कई के देखो, पार्वती जी के बाबा, करम दियो किरतार, रूप अति दीनो भारी। अरे विकट बनी रे माई, कूके है कन्या कुंवारी। भोला शिव अर्जी करूं मैं, सरणे पड़ी हूं आई। मुख मांगे सो देवो तो बहुत आनंद हो जाए। ए बाबा, आ लड़की मांगे ज्यूं दे देवो नी तो बहुत ही आनंद वी जाए। शंकर भगवान के पार्वती, मैं तने कह दियो, मृत्यु लोक है, के दुखी है, के सुखी है, आपां किने किने दुख दूर करां। शिव शंकर कहने लगे, सुन पार्वता नार, अरे मृत्यु लोक रे मायने दुखिया अनंत अपार। पार्वती जी के बाबा, इनी सार लो तो मैं ही थारे हाथे हालूं, नी तज दूं प्राण घात मेरे तन को घालूं, मैं ही अठे कटारी खान मरूं। शंकर भगवान कह रे, बेटो घर अपना लो भाग जे। पलकों रा फड़ा फड़ी हाल। मरे कठे? अरे थूं कठे मरे बेटी रे बाप? थूं कह ज्यूं करूं, मर मती के। तो शंकर भगवान और पार्वती जी कई तो पद्मा कने आवे और कई बातां। अरे गंगा गंवर जई मात शिव जी चल कर आया। ए गंगा गंवर जई मात शिव जी चल कर आया। ए टूटा शंकर देव मोर रा मर्दी बनाया। ए टूटा शंकर देव मोर रा मर्द बनाया। पद्मा तो पाए पड़ी रही, सुनिए भोलेनाथ। मोर पति मारो देवो, मोर पति मारो देवो, मैं केवूं जोड़ करी हाथ मोरी राजा री महिमा। सुने मोरी सभा जीत लाए भगत री हाची मेमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की। कईं कह देखो, गंगा गौरजा मात शिवजी चलकर आया, अरे टूटा शंकर देव मोर रा मर्द बणाया। पद्मा तू पाई पड़ी सुणिए भोलीनाथ, अरे मोर पति म्हारो देवो मैं केवूं जोड़ कर हाथ। शंकर भगवान वो मोर खत्म वेणो पड़ियो, माथे अमी रो छोटो नोकियो, 25 वर्षों मोटियार जवान कर दियो। ले बेटा ये तेरा पति। पद्मा के नहीं, म्हारो पति तो मने बोईज दो, मोरीज। हागी जा, मोरीज। आज इने लेन मैं म्हारे घरे जाऊं, जण म्हारो बाप के हेस्ट दुष्टणी हत्याण पापण, तू खानदान रो भूंडो लगाई दियो। मोर रे लारे पणाई और मर्द कठों लाई के। इण वास्ते म्हारो पति तो मने वो मोरीज दो। बी टेम रे में शंकर भगवान के बेटा हुण म्हारी बात, चिंता मत कर तू। ए सिर पे तुरो राख मोरी रा मर्द बणाया। ए सिर पे तुरो राख मोरी रा मर्द बणाया। ए भगत भई बेहाल भगत को ज्ञान सुणाया। भगत भई बेहाल भगत को ज्ञान सुणाया। सात दीप नवा खंड में भाई धरियो मोरी दजिना। अब मत बिलके बावली, अब मत बिलके बावली, थारे दीवी निशानी राख मोरी राजा री मेमा। सुणे सभा जीती लाई भगत री हाची मेमा जी। राम जी। ए हे। भगत और भगवान की। कईं कह देखो, शंकर भगवान पद्मा ने कहे है, बेटा चिंता मत कर, सिर पे तुर्रो राख मोर का मर्द बणाया। शंकर भगवान माथा रे माथे तुर्रो राख दियो, निशानी। आज कोई परणीजने जावे ने वो तुर्रो घालन जावे नी, वा तिलंगी, वो उण दिनों हरू वेड़ो है। सिर पे तुर्रो राख मोर का मर्द बणाया, भगत भई बेहाल भगत को ज्ञान सुणाया। सात दीप नौ खंड में धरियो मोर दजनावा। अब मत बिलके बावली, थारे दीवी निशानी राख मोर राजा री मेमा। शंकर भगवान के बेटा, सात दीप और नौ खंड में म्हारो नाम चलेला, जा थने कोई नहीं मना करे। अबे पद्मा मन में विचार करे रे, म्हारो बाप तो कदार नीचताई कर दी, पण केड़ो है तो आखिर में बाप। तो पद्मा के, के मैं म्हारे बाप हूँ मिलने वास्ते जाऊं। तो राजा बीसल कोडियो, क्यों बीने कन्या रो सराप लागो। तन तन में कीड़ा पड़ गया बेटा प्लास्टिक का। तो पद्मा आपरे बाप मिलणे वास्ते जा, तो केड़ी केड़ी फौजों पलटन पद्मा रे हाथे जा और कई बात बणे देखो। ए बड़ा बड़ा भोपाल भूमिया छड़िया भारी। ए बड़ा बड़ा भोपाल भूमिया छड़िया भारी। ए जिणरा जागा भाग लाख दल फौजों लारी। जिणरा जागा भाग लाख दल फौजों लारी। हलकारा ने भेजियो रे के वो राव ने जा। के तो नगरी छोड़ दे, के तो नगरी छोड़ दे, के तो कर ले राड़ और राजा री महिमा। सुण सभा चित लाय भगत री हाची महिमा जी, मोरी श्याम प्रभु जी। भगत और भगवान की। कई कह देखो, पद्मा आपरे बापू मिलणे वास्ते जा, तो केड़ी केड़ी फौजों पलटन पद्मा रे हाथे जा। बड़ा बड़ा भोपाल भूमिया छड़िया भारी। अरे ज्यांरा जागा भाग लाख दल फौजों लारी। हलकारा ने भेजियो के वो राव ने जाय। के तो नगरी छोड़ दे, नीतर कर ले राड़ मोर राजा री महिमा। राजा मोरधज आपरो एक आदमी भेज ने कह्यो, भाई राजा बिसल ने कह दो, के तो आ नगरी छोड़ दे और नी माऊं लड़ाई कर। उठे सूरों री ठा पड़े, खाली टाबरों ने घर बार काढणो कहूं है। साधु शब्दां परखिए बिको पड़िया घर नार। अरे सूरां ने जद परखिए रण बाजे तलवार। तो राजा बिसल कोडियो वेगो। लुगाई रा कपड़ा फेर, माथा माथे कलश उठा, हाथ में हूतरी आंटी ले और राजा मोरधज ने बधावणे वास्ते आवे सा के माऊं गलती वेगी। मोरधज के गलती कहूं, गलतोड़ कर दियो, के दिन पाई दी को डबे नहीं हो। कर तिरिया रो वेश राजा खुद चल करी आया। अरे कर तिरिया रो वेश राजा खुद चल करी आया। अरे हाथ आंटिया बांध मोर ने जाई बधाया। हाथ आंटिया बांध मोर ने जाई बधाया। ए बीसल तो पाए पड़ियो भाई, अब के दया मारी देख। हमके गलती होयगी, हमके गलती होयगी भाई, हमके राखजो टेक, मोर राजा री महिमा। सुणी सभा चित लाय भगत री हाची महिमा जी। भगत और भगवान की। कांई कहे देखो, राजा बीसल लुगाई रा कपड़ा फेर, हाथ में होत री आंटी लेन राजा मोरधज ने बधावण आवे, के सा मारूं गलती हुई। कर तिरिया रो वेश राजा खुद चलकर आया, हाथ आंटियां बांध मोर ने जाई बधाया। बीसल तो पाए पड़ियो, अब के दया म्हारी देख, अब के गलती होयगी न अब के राखजो टेक। राजा मोरधज रे पगों पड़े। बी टेम में पद्मा दूर खड़ी मन में विचार करे रे, केड़ो है तो आखिर में बाप। उतरी पदम कंवार पिता रे सामी जावे, अरे हिवड़े शीश लगाए नैण सूं नीर बहावे। पद्मा आपरे बाप रे बाथूं बाथ भरी ने सावण भादो हरू वियो है। बी टेम राजा बीसल के, हस, दुष्टनी हत्या ने पापण तो खानदान रो भूंडो लगा दियो। मोर रे लारे पणाई और मर्द कठूं लाई के? बी टेम पद्मा के, पिताजी, लखण थारा हाल नाक बाड़े जड़े है। मैं जाणूं कीं फर्क पड़ियो भाई। पद्मा के, पिताजी, 4 महीनों गऊं पाके हो, थारे तो भूमि हाल काची ज पड़ी है। पद्मा के, पिताजी, थे तो उण इंडिया जैड़ा हो। निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच। अरे निवे नंदी रो गूंदलो रेवे नदी रे बीच। अरे निवे है आंबा आंबली, निवे है दाड़म दाख। अरे इरंड बिचारा क्या निवे जेरी ओछी कहीजे साख। हैं? पाणी रो रेलो आवे जणे मोतियो न वे जको नीचो वे जा, पाणी ऊपरूं बे जा। एने खेड़ियो न बावळिया न रोईडरा न ए इंडिया न कड़ाई वेड़ू बरे जड़ो हमें जातरा बेटा। बी टेम पद्मा के, पिताजी, मैं तो जाणियो कीं फर्क पड़ियो भाई। टीबी वेड़ी वे तो 6 महीनों कट जावो। ए थारो कोई ट्रीटमेंट लागू है ही कोनी। आ की बीमारी है? बी टेम पद्मा के, पिताजी, थाने विश्वास नहीं है तो माथे तूरो देख लो। मोर का मर्दा शंकर भगवान की फलानी है। अरे पिता सुणी मारा, ए बाबलिया मारा, ए डमडरा रे लोभी, ए रिपियों रा रे भूखा, ए पापा पापा जी मारा। ए माने रे परिणय रे खोड़ो मोरियो। भगत और भगवान की। पद्मा के पिताजी, अरे पिता सुण मारा, माने परणाई तू घोड़ो मोरियो। अरे दीनानाथ दया कर दीनी, तूठा शंकर देव रे, पिता सुण मारा, माने परणाई तू घोड़ो मोरियो। तू तो थारू वी जेड़ी दादागिरी कर ली, पण जाकी राखे साइयां, मान सके ना कोई। अरे बाल नी बांको कर सके, चाहे जो जुग बैरी होई। जिने भगवान बचावे नी, उने कोई नी मार सके। तने विश्वास नी हो तुर्रो, आ शंकर भगवान री राखी री निशानी। तो पद्मा आपरे बाप मिल और पाछी आपरी राजधानी जावे। और जाती करती आपरे बाप ने कहे, तू ही रोजे। हाँ, थारे इसमें के आड़ा फिर जे, मौज करियो जाजे। कर पिता परणाम पद्मा पाछी जावे। कर पिता परणाम पद्मा पाछी जावे। ए सारे शहर रो लोग राव रे हाथे जावे। सारे शहर रो लोग राव रे हाथे जावे। ए ढोल नगारा वाजिया भाई, घर घर मंगला चाल। ए खुशी भई उणी नगर में, खुशी भई उणी नगर में, उने दियो गादी बैठाय मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची महिमा जी, मोरी सा प्रभु जी। भगत और भगवान की। कर पिता प्रणाम पद्मा पाछी जावे, सारे शहर रो लोग राव रे हाथे जावे। ढोल नगारा बाजिया घर घर मंगलाचार। अरे खुशी भई उण नगर में, उने दियो गादी बैठाय। शंकर भगवान मोरध्वज नगरी बसाई दी। और पद्मा ने कहे, बेटा राजपाट करो न मौज करो। तो पद्मा आपरा राजपाट करे और आखिर में कवि लोग कहे, इने गावणी बजावणा और हुणना कई फल विया करे। देखो। बजाओ तो दो रखे, वो मारे ठेका में थोड़ी है। ठेको दियोड़ो वैसे की कोनी। आ सुणे सभा चितलाय, वही बैकुंठ जावे। सुणे सभा चितलाय, वही बैकुंठ जावे। के बगसो करी जोड़ी मोर री महिमा गावे। के बगसो करी जोड़ी मोर री महिमा गावे। अरे वाह भाई, न्यू बालाजी साउंड सिस्टम रणसी गांव। हमारे रिकॉर्डिंग इंजीनियर भाई विष्णु एंड महेंद्र सैन, हमारे ढोलक बजावे भाई अर्जुन भावी, जींद मास्टर भाई रामनिवास, गायक महेंद्र भोई। के बगसो कर जोड़ मोर री मेमा गावे। गंगा नावो चाहे गोमती बाई, करोड़ गवां देवो दान। एक मोर री मेमा रे भाई, एक मोर री मेमा रे भाई, इतरा दान समान मोरी राजा री मेमा। सुण सभा चितलायो री हाची में।